ભારે વરસાદને લીધે તમામ વિસ્તારોમાં ચારે બાજુ પાણી પાણી દેખાઈ રહ્યું છે ત્યારે ગોડાદરા વિસ્તારમાં એક કન્સ્ટ્રકશન સાઇટનું કામ ચાલુ છે ત્યાંથી પસાર થઈ રહેલા કિશોરની છત્રી હાથમાંથી ઉડી જતા કિશોર તેને લેવા ગયો હતો પરંતુ સાઇટની નજીક ખોદવામાં આવેલા ખાડામાં પડી ગયો હતો જેની શોધખોળ સાંજ સુધી ચાલુ હતી પરંતુ મળ્યો ન હતો ય છે સાંસુદે નહીં મળવાની ઘટના લીધે સ્થાનિક લોકોમાં વધુ ભયનો માહોલ ફેલાયો હતો સુરત શહેર કે પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં કેપિટલ સ્કવેર બિલ્ડિંગ બ્લુ ડર જતા इस रास्ते के पैरेलल एक फुटपाथ है फुटपाथ के साइड में एक कंस्ट्रक्शन साइट भी चालू है उस फुटपाथ में एक लड़का जा रहा था उस दौरान उसके हाथ में जो छाता था वो छाता आगे जाके कंस्ट्रक्शन साइट में किसी पानी में गिर जाता है वो जैसे ही वो पानी में छाता लेने जाता है तो वो वहाँ पे वो खड्डा है तो वो उसके अंदर गिर जाता है आसपास के लोगों ने ये घटना देखी हुई है लेकिन वो लड़का पानी में से बाहर नहीं आता इसलिए तुरंत ही लोगों ने पुलिस का और फायर डिपार्टमेंट का कॉन्टैक्ट किया फायर डिपार्टमेंट ने आते ही एक्शन में आते ही, अपना कामगिरी अपनी कामगिरी शुरू कर दी और जो लड़का अंदर डूब गया है उसको निकालने की कोशिश जारी है अभी हर तरफ वो कर रहे हैं अपनी जांच इसी तरह पुलिस ने भी यहाँ आके अपनी जो कामगिरी वो शुरू कर दी है और आगे की जो भी हमें चीज़ें मिलेंगी उसके हिसाब से आगे की कार्यवाही की जाएगी